ये देवे खातिर बुलावनी है, रख ला। का हमर होखे वाला ससुर जी? हमरा बेटी के पीछा छोड़ला के कीमत कितना पैसा बा है बैग में? इतना बा कि तुहार जिंदगी संवर जाई। अगर जिंदगी संवारे की इतना ही शौक बाना तो 100 रुपया दे दा। 100 रुपया? 100 रुपया के सिंदूर तोहरा बेटी के मांग भरे खातिर काफी बा। इतना दहेज देला के कौन जरूरत बा? अरे लठोर! हम कन्हैया ना खीसा नहीं, बांसुरी भी बजाई ले और बांस भी उठाई ले। और हाँ, तोरा के हम 8 दिन के मोहलत दिलरनी, लेकिन तू 1 दिन तक तू सही बार बात कर रहा।